वॾे वज़ीर मुराद अली शाह ठटे सजावल ऐं बदीन ज़िलनि जे ॿोॾि मुतासिर इलाइक़नि जो दौरो कयो। वॾे वज़ीर मुनारकी ऐं ॿियनि बंदनि जो मुआइनो करण सां गॾु ॿोॾि मुतासिरनि सां मुलाक़ातूं बि कयूं। वॾे वज़ीर ठटे में गाॾी मथां चढ़ी वञण सबबि फ़ौत थी वियल 3 ॿोॾि मुतासिरनि जे वारसनि सां ताज़ियत कई ऐं खेनि मुआवज़ा ॾियण जो ऐलान बि कयो। वॾे वज़ीर ठटे में मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त हिते रिलीफ कैंप में 5 ॼणा बीमारियुनि वॻे फ़ौत थी विया आहिनि, पर DHO हेल्थ खे ख़बर ई न आहे। हुन चयो त मूं DHO खे छंड पटी आहे ऐं सिहत वारे वज़ीर खे बि ॿुधायो आहे। मैंने हेल्थ मिनिस्टर साहिबा को भी भेजा है। इधर भी मुझे पता चला है कि 5 डेथ्स ये कैंप में बता रहे हैं, 5 लोग गुजर गए 5 डेथ्स में, लेकिन इनको पता ही नहीं था। मैंने इस पे इनकी सरजरिश की है DHO की और कहा है कि पूरी डेटा तो लो और अल्लाह ताला सबको ज़िंदगी दे। और मेडिसिन इधर पहुँचाई है, इन्होंने भी दिखा रहे थे सारी, लेकिन हालत ये है कि जो मेडिसिन लेके आए थे वो उनकी ख़त्म हो गई हैं। वॾे वज़ीर सजावल ऐं बदीन में ॿोॾि मुतासिर इलाइक़नि जो दौरो करण बाद चयो त पाणीअ में लाथ अची रही आहे ऐं दरिया में बि पाणी लही रहियो आहे। असांजी पूरी कोशिश आहे त ॿोॾि मुतासिरनि खे जल्द खां जल्द बहाल करे संदनि घरनि ॾांहुं उमाणियूं। फुट खनि पाणी हिते लथो आहे जिते असां बीठा आहियूं। कोटड़ी बराज 6 लख खां हींअर 4.25 लख ते पहुतो आहे। 3 लखनि ताईं इहो पाणी इंशाल्लाह 2 टे ॾींहंनि में अची वेंदो। पोइ वरी ॿियो पाणी जेको ऐड थिए पोइ एतिरो हलंदो पियो, उन में कचे जा ॻोठ निकिरी ईंदा ऐं माण्हुनि जा पर घर सभु तबाह थी वेंदा। ॾिसूं पिया साम्हूं बि कुझु जो ॻोठ आहे जेको ॾिसूं पिया था, सभु तबाह आहे। त इन्हनि खे वरी रिकंस्ट्रक्ट करणु ऐं इन्हनि खे माण्हुनि खे पंहिंजे ॻोठनि ताईं वञण जा शेल्टर ॾियणो उहो असांजो कमु आहे। वॾे वज़ीर एंटोनियो गुतेरेस सां मंसूब ट्वीट जे बारे में चयो त इहा कूड़ी ट्वीट आहे जेका इमरान ख़ान जे माण्हुनि पारां हलाई वई आहे। न उहा ट्वीट उहो तव्हांखे ख़बर आहे न, हिकिड़ी जमात आहे जेकी कूड़ी ट्वीट्स पई हलाए। UN सेक्रेटरी जनरल इहा ट्वीट न कई आहे। मां हिकिड़ो मिनट जवाबु ॾेई छॾियां, हाणे तो सवाल कयो न, हाणे तव्हांखे ट्वीट करे ॿुधाई पर उहा ट्वीट ग़लति आहे। घटि में घटि कूड़े खे कूड़ो त चओ न। UN सेक्रेटरी जनरल इहा ट्वीट न कई आहे, हिकिड़ी जमात आहे जेकी हलाए थी पई कूड़ी ट्वीट्स। मैं बता रहा हूँ UN सेक्रेटरी जनरल मेरे साथ खुद था और ये जो क्या है आपने सारा वो बिल्कुल गलत है। और मुझे थोड़ा सा अफसोस इसमें होता है कि आप जैसे मोतबर TV चैनल्स भी झूठ को आगे फ़रोग दे रहे हैं। तो ऐसी कोई ट्वीट नहीं की है। UN सेक्रेटरी जनरल मेरे साथ था, मैं पूरा दिन उनके साथ था, सुबह 9 बजे से लेके जब तक वो गए 2 बजे तक। और उन्होंने ये कहा है कि इस वक्त पाकिस्तान के लोग जो मगरबी दुनिया है, जो डेवलप मुल्क है, उन्होंने जो माहौल को ख़राब किया उसकी भुगत रहे हैं। और इस वक्त पूरी दुनिया को चाहिए कि पाकिस्तान की मदद करे। और एक कुछ लोग और हैं जो ऐसी ट्वीट्स बनाते हैं जो कि गलत खबर फैला रहे हैं। मैं आपसे दरख्वास्त करूँगा कि गलत खबरों को आगे ना बढ़ाएं। वॾे वज़ीर सिहत मर्कज़ जा ओचिता दौरा बि कया ऐं ॿोॾि मुतासिर मरीज़नि सां कचहरी कंदे संदनि मसइला बि मालूम कया।